काका हो? Hello guys, hello guys. तो संगवारी हो, आप मन के बहुत बहुत जोरदार स्वागत हे मोर ब्लॉग वीडियो में। तो मैं हा दुर्गेश कुमार, आप मन के संग में, अपन संगी के संग मन में। तो संगवारी हो, हमन कहाँ जात हन? अमरकंटक। सुसु करेला। एक्चुअली में हमन जात हन अमरकंटक घूमेला। अउ अभी फिलहाल रद्दा में बिहाना के समय हाथ गोड़ पूरा नहीं है, तैसे लगत हे गा। अउ फिलहाल एक ठा सीक्रेट बात बताथन, हमन जाथन, त हमर दाई दीदी बहनी मन ओती बर हवय, अउ हमन जाथन एती खोलखा म, समझ गए ना भाई। त बाइक चलात हन त रद्दा के वीडियो नहीं बनान रे भाई। अउ वहाँ जाके का हे, कैसना हे, सब चीज ला आप मन ला देखबो अउ दिखाबो अउ आनंद लेबो। हेलो बिज्जू, हो गए गा? त ये दे हम जेन काम बर आ रहे हैं वो कंप्लीट हो गए। अब फिर से अपन बाइक मन ला स्टार्ट करबो अउ दबाबो तन तन। अभी फिलहाल जेन रुके हैं तेखर नजारा ला अपन देखा, क्या मस्त दिखत हे भाई, ऊपर नीला नीला आसमान। गिम्मत। हाँ सर, आप मन बोला। जावत हवन, ठंडा म जी ह कलबला गे। त संगवारी हो, फाइनली आप मन के मैं स्वागत करत हूँ अमरकंटक के राम घाट म। त मैं अमरकंटक म पहुँच चुके हूँ और आप देख सकत ह, यह पीछे मोर राम घाट है और बहुत ज़्यादा खूबसूरत नज़ारा है। हमन आए हन त बहुत ज़्यादा ठंडा लगत रहिस, फाइनली यदि घाम पाए हन, मजा आथे। फिलहाल हमन मोर संगी मन नहाए के विचार करत हे, कौन कौन स्नान ही, कौन नहीं स्नान, नहीं जानो। मगर मैं अपन बताऊँ त मैं बिल्कुल स्नान नहीं, काबर कि मैं काल के स्नान हूँ, बार बार स्नान नहीं, मोर शरीर थोड़ा डैमेज होथे, पतला जाता, पहले मोटा रहे, फिर कम हो गया। चला चला फटाफट कूदा। चल, चल, ब्रिजेश। कौन ब्रिजेश, तेरी बार, चल, कूद कूद। मछली असन पारिक पारी है। अरे वाह, चल रितेश भाई। अरे वाह, चल बिज्जू। कूद कूद, कूद ना भाई। हाँ, ऐसे नहा भाई, हाँ, मजेदार। अरे वाह, मोर तो मन होथे मगर मैं नहीं सानता भाई। अरे वाह। त संगवारी हो, हमन अब जात हन फाइनली नर्मदा मंदिर के अंदर की तरफ। लोगों, त संगवारी हो, अमरकंटक के जो मुख्य मंदिर है नर्मदा मंदिर, ओकर मुख्य द्वार मन ला आप मन देख सकता। अभी हमन एकर अंदर जाने वाला हन, त बने रहा ब्लॉग अंदर में, आपके बताबो अंदर में। देखा, सामने लिखा है माँ नर्मदा मंदिर। त संगवारी हो, हम अंदर जाके मंदिर में माँ नर्मदा के दर्शन करने वाला है। ये जतका मंदिर है, मैं आना चाहिए। दिखा था? हाँ। छोटे दिखा था, पास आ जाए। बड़े तो दिखा था मंदिर ले। ठीक है। पैसा मन नहीं दिखिस गा। मतलब कितना? मैं दिखाना नहीं चाहूँ। त संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन कपिल धारा के पास, जेन काफ़ी खूबसूरत दिखत हे। अभी मैं आप मन ला 1 मिनट के अंदर ओकर नज़ारा दिखाने वाला हूँ। देखा अउ कमेंट करके बताहा कि कैसे लगथे, ठीक है? हाँ, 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 पहुँच गए, पहुँच गए, पहुँच गए। दिल थाम के बैठे रहा। वन, टू, थ्री। और ये क्या नजारा है रे! संगवारी हो, मैं कपिल धारा के जस्ट नीचे में, एकदम नीचे में आ गए हूँ। मैं आप मन ला एकदम नीचे से ओकर नजारा देखाहूँ और आप मन देखा, दिल थाम के बैठा, ठीक है? हाँ, हाँ, ये दे मैं पूरे नीचे आ गए। अब नीचे से एकदम क्या ऐसे दिखथे, का नजारा तबाही वाला दिखाता हूँ ऊपर डहर, ठीक है? भाग, भाग, भैया, भैया, भाग, भाग। त संगवारी हो, कपिल धारा के नीचे से सीधा लाइव प्रसारण आप सब मन बर, त फटाक से एक लाइक और सब्सक्राइब करके छोड़ देवा। हेलो छत्तीसगढ़।